रे बेशरम हो। अरे वाह, दरोगा। वो तोर गजब। अरे, कहाँ ले आत हस, भारी खुश हस रे? ये खेत देख के आत हँव दाऊ। अरे, का हाल चाल हे खेत डहर जी? खेत के हाल चाल मत पूछ। कइसे रे? ओ, चना म पूरा बीमारी झप। अरे, जब तोला नजरे नजर में देखत रह कहत हों, हैं? अउ तोर रहत ले बीमारी झपही रे। अरे, देखाय में कोई कमी नहीं चलत दाऊ जी। हाँ, वही चला कहत हों। हाँ, हाँ। जरूरत पड़ही दू चार झन बनिहार लेके तत्काल दवा छिंचवा। दू झन बनिहार चलत अभी। अइसे? हाँ। हाँ, वही चला कहत हों। एक झन टूरी हे, हाँ। अउ एक झन टूरा हे। कोई बात नहीं, काम होना चाहिए। वो काम ला झन पूछ दाऊ। हाँ। काम हा तो बिना कहे बरोबर चलत हे। अच्छा, अच्छा, अच्छा। वाह, मैं तो हो सकथे मैं मोर बर खेते कोती घर बना देते। अइसे? मने उही डहर रहना हे तो। उही ती रहना चाहत हँव मैं। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। ए दाऊ जी, मैं नइ हँव का? अरे, काकर आवाज रे? काकर आवाज? अरे, दरवाजा में जाके देख ना। दरवाजा के आवाज? कोन सुखिया के आवाज? काय या? दरोगा? आय? दाऊ घर में नइ हे का? वो घर में हवे। जा न कहि देबे, सुखिया हे कहिके। हर दिन आते जाते रथे सुखिया। कइसे दिन भर तुम्हर दोनों के एक बलिए के लगे रहा। चल दाऊ भीतरी में चल। का रे दरोगा? इही तोर बर। कोन सुखिया का? सुखिया हे दाऊ, सुखिया हे गा। अरे, ए सुखिया। हाँ दाऊ जी। अरे, अरे, आन दिन तो मस्त तोर काम के बेर हाँसत गोठियात हस। आज कइसे एकदम उदास दिखथस वो? कइसे कांखे बउक के गोठियाथस वो? अरे, तबियत ठीक हे कि नहीं हे? ये मितानिन मन ला बुलाय लगही का? काबर? ये ले 102 जिला हॉस्पिटल हे तेन बालोद के। वाह रे, हॉस्पिटल ले जइया। अरे, बस्ती में तोला कोनो कहीं कहि दिस का सुखिया? दाऊ के रहत ले। अरे, कोनो कहीं कहि दिस होही। बुला लेते मोला। बेचारा अपन स्कूटी में आ जातिस। दाऊ जी। हाँ। अतेक बड़ बस्ती में तुंहर रहत ले मोला कोन ह काय कही दाऊ जी? तइसे का होगे? फेर गोठियाहूँ कहत हँव, लेकिन मोर मुंह कोती ले गोठ नइ निकलत दाऊ। देखत हस रे दरोगा। चटर चटर गोठियाथस वो सुखिया। अउ मुंह डहर ले गोठ नइ निकले कहत हस। गोठियाथस ते मुंह डहर ले गोठियाथस का? ते अउ कहूँ को दिल बांधथे। अरे बोल ना सुखिया, बोल ना वो। अरे मेन पॉइंट ला बोल ना, मेन पॉइंट ला बोल। दाऊ जी। हाँ। तुंहर बेटा अउ मोर बेटी के गोठ हा तरिया नंदिया के कार म होवत हे दाऊ जी। अरे। ते मोर बेटी ला तुंहर घर के बहू बना के रख लेतेव दाऊ जी। इही कर के बात हा, इही कर रहि जतिस दाऊ जी। ए गरीबिन हा तुंहर जगह झोली फैला के भीख मांगत हे दाऊ जी। ए गरीबिन के बेटी ला तुंहर बहू बना लेतेव कहत रहेंव। ये दे, ओकरे बर डरा रहा सुखिया। दाऊ जी मान गे बेचारा। अउ चुप। दरोगा। मालिक। देख, सुखिया हमर सामने कतिक सुंदर बात बोलत हे रे। आनंद आगे दाऊ जी। एक झन हमर लड़का, हाँ। अउ चाहे त हम हमर लड़का के शादी करबो, 5 से 10 लाख रुपया अरे खर्चा। कई लाख हो रहा कही का? आज फोकट में हमला घर बइठे बहू मिलत हे दरोगा। तेकर सेती राख ले का तो दाऊ जी। हाँ, हाँ, हाँ। मोला विश्वास हे दाऊ जी कि तुमन मोर बात ला मानहू कहिके। वाह, त दाऊ जी तोर बात ला नइ मानही सुखिया, त अउ काकर बात ला मानही ना गा? सुखिया! काकर सामने बात बोलत हस? अउ बात बोले के पहिली सोचे काबर नहीं कि दाऊ के सामने कइसे बात बोलों? मार बढ़ चढ़ के गोठियाथस। अरे लइका जात कोई रस्ता बाट में हँसी दिल्लगी होगिस होही। का तोर बेटी ल बहू बना के रख ली? सुखिया गतर के। सपना देखथस का सुखिया? रात भर। तोला भीख चाहिए ना? तोला भीख चाहिए ना? एती आ। ये तरफ आ। बुला रे। बला दाऊ। बुला ना गा। ते बला ना गा। अरे बुला ना रे। हाँ, मैं बलात हँव, मोर बात, मैं बलात हँव, मैं बलात हँव। चल एती आ, अउ गारी खवाथस। तोला भीख चाहिए, फैला तोर झोली। बने चाकर के फैला। अउ धर ए 2 लाख रुपया। हाँ। अउ कान खोल के सुन ले सुखिया। अउ आँखी म पइसा ल बने देख ले सुखिया। तोर अउ कइसन हो तोर कलमुही टूरी, एकर सकल मोला सुबह तक ए गांव में नइ दिखना चाहिए। अब दिख गे त दाऊ बड़ा खतरनाक आदमी हे। अरे मान गे ते दधीची अउ दरोगा, हाँ। अपन कलेजा खवा दूं। हाँ, बेलौदा के मन ला कइयो झन ला खवाय हे बेचारा हा। अउ भड़ा के होता। दाजी। परसुराम अरे दरोगा परसुराम। गला चुप चुप मार दी। इही मार काट में रायपुर के जेल में 25 साल रहे बेचारा हा। तेकरे सेती एकर दाढ़ी उमिया हे। दाढ़ी। दाऊ जी, का ए 2 लाख रुपया ला देके ए सुखिया के मुंह ला बंद कराना चाहत हो दाऊ जी? तोर भलाई के कारण। आज मोर घर म सियान नी, ते गांव ले मोला बाहर निकालना चाहत हो दाऊ? तोर अन्याय ला देख के। अरे जीवन भर तो मैं तोर घर कमाहूं दाऊ, ते पैसा तो मोला नहीं पूरिस, का ए 2 लाख रुपया पूर जाही? हिसाब से खर्चा करबे सुखिया, महतारी बेटी ल मरत ले पुरही वो। दाऊ जी, आज सुखिया ल गरीबिन जान के, ए सुखिया पर अतेक अत्याचार करथे ना दाऊ जी, अइसन पैसा म धुकथे सुखिया, अइसन पैसा म आगी लगाथे सुखिया। दरोगा, हैं? सुखिया पैसा फेंक के चल दिस रे। कहाँ फेंकी? एकर फेंकी। चलो खोजो। दरोगा, ए दरोगा, हैं? अरे अभी तोर और मोर छोड़ बीच में कोई तीसरा आदमी नहीं रहिस। हाँ। पैसा गिस तो गिस कहाँ? पैसा ला धरिस ते धरिस कोन? ते धरे हस का रे? नी धरे हों गा। सही कहाथस रे। धरे ते नी देते हों दाऊ जी। ओ, ये का हरे रे? मैं दुहूं कहत रहे हों। या। मैं दुहूं कहत रहे हों दाऊ जी। अच्छा। तुमन निकाल डरे रे भाई। वाह, दरोगा। मालिक। देख, सुखिया हमर सामने कतिक बड़े बात बोल के चल दिस रे। तोर आगू में। वो गरीबिन के बेटी ल कोई हम अपन घर में बहू बना के ले आबो। तोर शान, शौकत, इज्जत पूरा मिट्टी में मिल जाही दाऊ जी। दरोगा। काय गा? कहीं वो सुखिया मोर नाक में चूना त नहीं लगा दिस रे। ये गांव के मन पोछइया नहीं मिलही का? पोछइया नहीं मिलही का गा? हाँ। एक काम कर दरोगा। काय? धर 2 लाख रुपया। हाँ। और ऐसे जगह जा और ऐसे आदमी ढूंढ के ला, ताकि महतारी बेटी जान समेत मार दे रे। ना रहे बांस। और ना बजे बांसुरी। अभी जात हों, बाहर से गुंडा धर के लात हों। जल्दी जा। चल। बाहर से गुंडा लाहूं, महतारी बेटी जान समेत मार दिही अउ 2 लाख रुपया पा जाही। तेकर ले महतारी बेटी ला जान समेत मिही धसा देंव का? 2 लाख रुपया मोला मिल जाही। अउ माईलोगन ला मारना कतिक बड़ के बात हे गा। एक लउठी चमकात हंव। राम राम सत्य हे, खाए पिए मस्त हे। अभी जात हंव दाऊ जी ल बता देत हंव मैं। ये दाऊ जी। हाँ दरोगा। मैं सोचे हंव। अरे का सोचे रे? महतारी बेटी ला जान समेत मैं धसा देंव का? वो तहू मर्डर करथस रे। अरे कइयो मर्डर। दरोगा। हाँ। मगर मोला एक आध दो मर्डर के बात बता, ताकि मोला विश्वास हो जाए रे। मुसवा दई, मुसवा के मर्डर। मुसवा के मर्डर। हाँ। दरोगा, मालिक। ये कोई मुसवा नो हे रे। त ये ह छुछू हे। छुछू हे। मैं समझ गेंव दरोगा। दाऊ जी। तैं मोर इज्जत ल अपन इज्जत समझ के काम कर दूं कहाथस। हाँ। 2 लाख रुपया धरेस बेटा। धरेंव ना गा। भगवान कसम, कोई महतारी बेटी ल कोई जान समेत मार दे रे। त? मोर 2 एकड़ जमीन तोर नाम में चढ़ा दे। फेर का समझते हो सुखिया? फेर देखथंव मैं वो सुखिया ला। देखते रहे ते सुखिया ला। अरे जे सुखिया हमर सीथा ल खा पलिस। तोर जूठा पसिया ल ओकर टूरी पीस। ते जानत हस। तब बोलत हों। वो सुखिया आज हमर करा बढ़ चढ़ के बात बोलही रे। तोर आगू में? अरे वो सुखिया मोला का समझथे रे दरोगा? तोला अपन समझथे दाऊ जी। हाँ? आपसी भीतर के कथों, आपसी भीतर के। अरे वो सुखिया बर मैं का का नहीं करेंव रे। कइयो हजार के लुगरा ले रहे दाऊ। ओकर टूरी के छट्ठी में गा, ओकर टूरी के छट्ठी में। हाँ। ते आ ले ले सुखिया, इहीच रस्ता वाले ताबे, महतारी बेटी ल कुदा कुदा के छरहूं मैं। कहाँ जाए मोर मारे बुचाक के, ते आ ले ले सुखिया। रोशनी। का होगे माँ? सुनत हस बेटी? हाँ माँ। ओ दाऊ जी महतारी बेटी ला मरवा दोगे रोशनी। जेला ओ दाऊ कथे ना, ओला करके रथे बेटी। मैं कहाथंव रोशनी, चला मन ए गांव नइ रहन बेटी, कोनो गांव में जाके बनी भूती करके जी जबो रोशनी। चल बेटी, चल। नहीं माँ, मैं नहीं जाऊँ माँ। काबर नहीं जाऊँ कथस? माँ, मैं दीपक से बहुत प्रेम करथों माँ। रोशनी, ते रात दिन दीपक दीपक लगास रोशनी। ते दीपक से प्रेम करथस बेटी, लेकिन दीपक तोसे प्रेम नहीं करे। अगर वो दीपक तोसे प्रेम करतिस ना, हमर घर में आके तोर बांह चला के अपन घर में लेके जातिस रोशनी। वो दीपक का धोखा तारे, ते ओकर बात में ना जा। चल बेटी चल। सुखिया, फटक के लौठी मारूंगा, तोर मर्डर अउ तोर टूरी कतल। कोन भेजे तोला का? दाऊ जी। अउ का देही? 2 लाख रुपया। अउ का देही तेमा? 2 एकड़ जमीन। तो 2 लाख रुपया, 2 एकड़ जमीन, ये महतारी बेटी के जान ले जादा होथे का? पैसा चाहिए, जमीन चाहिए, किसी का जान का परवाह हमको नहीं चाहिए। हाँ, तोला जान के परवाह नहीं चाहिए दरोगा। एक झन ला काबर मारबे दरोगा? हाँ। मोर बेटी ला मारबे, ते दुख ला मैं नहीं देख सकूं दरोगा। हाँ। अब मोला मारबे, त मोर बेटी दुनिया में एक झन नहीं जी सके। ता? ओकर ले एक काम कर। का काम? हमन महतारी बेटी कर बैठत हन, चला कतका मरिया ते। चला। चल। महतारी बेटी ल दोनों कोई संघरा धसाहूं मैं हा। सुखिया। काय? मैं थोड़ा अलग टाइप के आदमी हरंव वो। अब का अलग टाइप के आदमी हस गा? मारे के पहिली 5 मिनट समय देथों। कुछु खाए के विचार हे? आलू गुंडा, भजिया, गुलाब जामुन, चमचम, रसगुल्ला। अब मरे के बेर काला खाबो? मत खा। अरे लॉलीपॉप, ये का जन टुरा मन से मिलबे, मिलबे तोर आखिरी तमन्ना पूरा कर दूं मैं। हाँ, एकरो बुद्धि सठिया गे हे अब। सुखिया। काय? मरे बर तैयार हो? तैयार हन, तभे त बैठेन का? ले तैयार हो जा ता। ये तुमन तो महतारी बेटी संघरा बैठ गे हे। मैं जान रे भैया, हैं? ते हमन ला मारे बर नहीं आहस, हमन ला बचाए बर आए। सुखिया। हाँ। दाऊ जी कथे, हाँ। अरे दरोगा, ओ गरीबिन के बेटी मोर घर बहू बन के आगे, हाँ। ते मोर शान, शौकत, इज्जत पूरा मिट्टी में मिल जाही। हाँ। ते कले छे काम करवा दे, ये 2 लाख रुपया देत हंव अउ बाहर से गुंडा बुलवा लेबे, महतारी बेटी जान समेत मरवा देबे कथे। हाँ। बाहर से गुंडा आतिस सुखिया, ते महतारी बेटी सहीच के धसा देतिस या। सहीच बात हे भैया। हाँ। ते रहि गेस तब ये महतारी बेटी के जान ह बाँच गे भैया। फिर हाँ, ये दे बालोद थाना में मोर दोस्त सीआईडी इंस्पेक्टर बन के आए हे, चलो चार पहर रात ल ओकरे घर रुकबो, चलो, चलो। देखत हस रोशनी, ए दरोगा ले एकर मारत नहीं बनत हे, त कते कर गुंडा पोस के रखे हो, कहा बेटी, चल हमन एकर बात में नहीं आने, चल। ये सुखिया। काय? कहाँ जात तुमन? हमन अपन रास्ता में जात हन। चलो मुरलीगुड़ा घाट में लेके धसाहूँ तुम्हाला। भैया, भैया, हमन तोरे संग जाबो भैया। मोर संग जाहू ना? हाँ भैया। ये सुखिया। हाँ। ऐ तोला जाना पड़ही ना, तोला जाना पड़ही ना, पायला छोड़ के हंसा जाना पड़ही। तोला जाना पड़ही ना, तोला जाना पड़ही ना, पायला छोड़ के हंसा जाना पड़ही ना, पायला छोड़ के हंसा जाना पड़ही ना। ए भैया। हाँ भैया। ए साहू साहब घर के दे में रही गा? अच्छा, साहू साहब के क्वार्टर पूछे का? आप मन क्वार्टर घलो रखथो? आप मन कैसे समझथो? ए प्लेन हे त प्लेन के दे दे। अच्छा। हाँ, मसाला हे त मसाला के दे दे। महुआ चलही? वाह, महुआ मोर से नहीं चले दादा, महुआ लउहा ले धरथे मोला। अरे यार, कुछ भी कुछ समझ लेथस। दाजी। अरे साहब मन के रेहे के मकान ला क्वार्टर बोले जाथे भैया। अरे मैं पियच के क्वार्टर कथे का कहत रहेंव यार। वो रंग मन दिखत ना भैया। वहा दे। अउ देखो जस्ट सामने में का साहू साहब के मकान हे। ये सुखिया। हाँ भैया। वहा दे रंगमंच करे कथे दीदी। अरे वहा दे मंच करा गा। कायला छोड़ के हंसा कायला छोड़ के हंसा जाना पड़िया। कायला छोड़ के हंसा जाना पड़िया। ए साहब, ए साहब। हाँ, कौन है जी? अरे, मैं तोर बचपन के संगवारी बोलत हूँ साहब। देखो यार, हाँ। हमारा यहाँ कोई साथी नहीं रहता। हाँ। और हमें अच्छी तरह से याद है कि साहब लोगों के साथ उठने बैठने और खाने पीने के लिए मिलता है ना, इसीलिए कई लोग दोस्ती बनाने के लिए आ जाते हैं यहाँ पे। चले जाओ यहाँ से। हव, मैं खवैया पियैया सन लगत हूँ। वो दिन के वादा ल भुला गे, कहाँ गिस वो दिन के वादा? धीरज धर्म मित्र नारी, आपतकाल परख्यो चारी, कहे कहेच के, ए सुखिया। हाँ भैया। ये तोपचंद अपन आप ला का समझथे? चल, इकर घर 1 मिनट नहीं रहा। चल भैया। चल वो। चल भैया। चलो। धीरज धर्म मित्र अरु नारी, अरे ये बात मैं निपानी वाले छोटू लाल से बोले रहे हूँ, ये कहीं वही छोटू लाल तो नहीं होही, कि आज मोर दरवाजा में आके आवाज लगाथे? चल, चल के देखना चाहिए। ए, छोटू लाल। चुप रे, सेखिया। हाँ भैया, या। अरे डिप्टी में रहते थे, डिप्टी में। घर में तुम पावर बता। कैसे करबे भाई, मैं अंदर में रहे हूँ, ते बाहर से आवाज लगास ना, तेकर वजह से तोर आवाज ला नहीं परख पाऊँ। अच्छा है, ते अंदर वाला हो गए, मैं बाहर वाला हो गया। ते नाराज कर लिस भैया। का नाराज नहीं करी जी? आ भैया या। तोर बुलाए में, अरे तोर घर पानी नहीं रखो रे, पानी नहीं रखो। अच्छा। यहाँ तक के गिलास पानी नहीं पियो। भले चाहा पी लो। देख छोटू लाल, अगर छोटे भाई के सामने अगर बड़े भाई गलती करथे, ओकर गलती क्षमा करे लगथे कथे मोर भाई। तैं मोर गलती ला क्षमा नहीं करस छोटू लाल। आ भैया आ। चला वो सुखिया। चल भैया, बलावत हे गा। कैसनो करके तोर बेटी के जिंदगी बन जाए। हाँ भैया। ए छोटू लाल। काय? कैसे आना होइस मोर भाई? ए रेंगत आना होइस मोर भाई। अरे रेंगत आहस तेला त मैं जान गेंव। हाँ। ऐसे का काम लेके आहस बताबे? ये सुखिया हे। ये कहीं वही सुखिया त नहीं होही? जेकर पति देव आज ले घर छोड़ के गे, घर वापस नहीं आए। अच्छा, एकर ऊपर ऐसे का विपत्ति आगे मोर भाई? ये सुखिया के लड़की हे। ये लड़की हा? ये लड़की। हाँ। अउ दाऊ के लड़का। अच्छा। ये मन रायपुर जवैया रहिस हे। हाँ। अउ दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी करैया रहिस हे। अरे। ये बात ला दाऊ जी जान रहिस। हाँ। त कथे, का? अरे दरोगा, हाँ। वो गरीबिन के बेटी मोर घर बहू बन के आगे। अच्छा। ते मोर शान, शौकत, इज्जत, हाँ। पूरा मिट्टी में मिल जाही। अच्छा। तेकर ले अच्छा एक काम कर दे। का काम? ये 2 लाख रुपया देत हों। हाँ। अउ 2 एकड़ जमीन देत हों। अच्छा। महतारी बेटी ल जान समेत मार दे कहि। अरे। त मारे बर तोर कर लाहूं। एक एक लाख रुपया पाबो, एक एक एकड़ जमीन पाबो। ते ओकर दाई ल धसा, मैं ओकर टूरी ल धसात हों। छोटू लाल, सोचना चाहिए। एक पुलिस ऑफिसर के सामने में माँ बेटी के मर्डर करे बर लाहस, अउ का इही दिन बर कहे रहेस, ते जरूरत पड़ही त मोर साथ देबे करके, अउ कहीं ये काम में मैं तोर साथ दे सकथों? मानना रहतिस त इहाँ तक नहीं लातेंव संगवारी। तो लाए के कारण? मैं सुने। हाँ। ये बालोद थाना में। अच्छा, अच्छा। मोर दोस्त सीआईडी इंस्पेक्टर बन के आहे। हाँ, हाँ। कानून के रखवाला हे। हाँ, हाँ। ये गरीब के कुछ मदद कर दिही कहिके तोर कर लाहूं भैया। वाह छोटू लाल। हाँ। अरे मैं तो सोचत रहेंव रुपया अउ जमीन के लालच में आके ये माँ बेटी के मर्डर करे बर लाहस करके। हाँ, हाँ। लेकिन छोटू लाल, काय? ते अच्छी तरह समझ सकथस मोर भाई, हाँ। कि एक इंसान के का कर्तव्य बनथे। जब ये काम लेके आहस मोर पास ना, तो ये काम में मैं तोर जरूर मदद करहूँ मोर भाई। हाँ। लेकिन छोटू लाल, तहूँ ला एक काम करे लगही मोर भैया। सबसे पहले एक काम कर, हाँ। ये माँ बेटी मन मार डारही करके ना, प्राण बचा के भग गे भैया, ये मन ला पहले पास में बुला। ये सुखिया, आओ, आ। मारना रहतिस ते तुम्हर दोनों कोई ला आधा बीच में धसा देतेंव। अरे बृजभान। छोटू लाल, तैं तो जानत हस भाई, हाँ। आजकल बड़े बड़े आदमी के लड़का लड़की के शादी के योग्य होथे ना, तो पूरा नाम पता, पूरा इश्तिहार ला एक पेपर के माध्यम से छपवा देथे। हाँ। तो हम है ना, ये लड़की के नाम पता, पूरा इश्तिहार एक पेपर के माध्यम से छपवा देबो। हाँ। अच्छा ये बता, काय? ये लड़की तोर मालिक देखे कि नहीं देखे? ये लड़की ला? हाँ। ये लड़की के शकल नहीं देखे दाऊ जी हा। तो काम बहुत जोरदार हे। हाँ। एक काम करबे, जब यहाँ से घर वापस जाबे ना, तो कोई भी होटल, एक दुकान से एक समाचार पेपर ले लेबे। हाँ। समाचार पेपर अउ लड़की के फोटो ला अपन मालिक ला दिखा देबे। हाँ भैया। अउ वो डहर के काम बनाना तोर जवाबदारी। अउ एती काम बनाना मोर जवाबदारी। हाँ। अउ जब तक कि लड़का ओकर पिताजी लेके यहाँ तक नहीं आबे ना, हाँ। तब तक के माँ बेटी मोर साथ में रही। अब मोरे एक ठो बात ला नाराज नहीं करते ते भैया। का बात हे मोर भाई? ये फिलहाल ये लड़की के बाप बन जाते दादा। वाह भैया, ते कइसे बात करथस मोर भैया? धर्म के बाप बने में कोई पाप नहीं मोर भैया, कम से कम एक गरीबिन के घर तो बस जाए। बस वही चाहत रहेंव सर, हाँ, संगवारी। हाँ, हाँ। ए सुखिया। हाँ भैया। एला चिन्हथस वो? एला तो नहीं चिन्हत हँव भैया। हत कहाँ के लड़की गतर के हेमंत भैया ताय वो। आई, उही साहब हरे ना? ता? पाँव परत हँव साहब। खुश रह बहिनी, बड़ दिन में देखत हँव, तेकर वजह से नहीं पहचान पाएँव। ओकरे सेती होही। हाँ, हाँ। अरे रेगड़ी, ओती काला देखत हस? चल पाल पाल। एक कन टुरा मन ला देख देता। खुश रह बेटा। बकबिक बकबिक करत रथे। अब अपन उम्र के नहीं देखतिस गा, तो वहाँ जो डोकरा बइठे तेला देखाथे। कहाँ रे रे महतारी के आंसू संसारगढ़। ए छोटूलाल, त ते ज्यादा देरी मत लगा। हाँ। ते जल्दी से जा अउ लड़का ओकर पिताजी लेके ना जल्दी से यहाँ तक आ। तब तक दोनों को ये माँ बेटी मोर साथ में रही ना। चिंता करे के कोई बात नहीं मोर भैया। ले चिखली बांधा बजा। ले चिखली मोर भैया। मैं जो काम कहे रहेंव, काम तो जरूर हो गिस होही। महतारी बेटी के हत्या तो जरूर हो गिस होही, मगर मोर एक झन लड़का, यदि कहीं ओला मालूम पड़ गे महतारी बेटी के हत्या हो गे, तो कुछ के कुछ कर बैठ सकथे। एकर वजह से बहाना बना के ओला यहाँ से कहीं बाहर भेज देना चाहिए। ए दीपक, ए दीपक, अरे पढ़ाई जीवन में तोर दोस्त यार से मिलके कोई फॉर्म भरे रहे बेटा? हाँ बाबूजी। वो दोस्त यार मन जिद करिस गा, तो फार्म भर दे रहेंव। अरे एकरे वजह से बेटा मोबाइल में मैसेज आए हे, कल तोर इंटरव्यू होना हे अउ तोला अंबिकापुर बलाए हे, ए समय तोला जल्दी जाए ल पड़ही दीपक। बाबूजी। हाँ। भले फार्म भर दे रहेंव गा, मगर मोला नौकरी में जाए के ऐसे कोई शौक नहीं हे। देख दीपक, आज के जमाना में आदमी मुठा में लाखों रुपया धर के घूमत हे, खोजे में नौकरी नहीं मिलत बेटा। तोर किस्मत ला देख, जे तोला घर बैठे नौकरी मिलने वाला हे, ए समय ला अपन हाथ से मत गंवा दीपक। बाबूजी। हाँ। भगवान के देते हमर घर से सब कुछ हे गा, फेर मोला नौकरी में जाए के ऐसे का शौक हे बाबूजी? देख दीपक, तोर मन के भावना मैं अच्छी तरह से समझत हों बेटा। तोर कहे के मतलब ये हे कि हमर घर अधिक धन दौलत, अधिक जमीन जायदाद हे, आखिर का काम आही? बाबूजी के अवस्था भी कमजोर होत हे, तो खेती किसानी तैं करहूं कथस, एला अपन दिल से निकाल दे बेटा। अभी मोर पास सामर्थ्य हे खेती किसानी करे के, तोर समय नौकरी करे के, तैं नौकरी में जा दीपक। मैं नहीं जांव बाबूजी। तो फार्म काबर भरे यार? भले फार्म भर दे रहेंव बाबूजी, मगर मैं नौकरी में नहीं जांव। बड़ा विचित्र बात। अब अधिक झन नौजवान लइका मैं समझांव तो समझांव कइसे? मोर तो दिमाग के काम नहीं करत हे भाई। ए दीपक के बाबू। अरे काय वो? कस वो? हाँ। हमर घर में का चीज के कमी पड़ी वो? फार्म फार्म कहि कथस? का कुकरी फार्म खोलहूं कथस? तोर कान ह बने सुनाथे कि नहीं सुनाय? भाई, तब ये का दे दी फार्म फार्म कहिके? अरे नौकरी के फार्म। ये दे नौकरी के फार्म। नहीं, कुकरी फार्म। त कस दीपक के बाबू, हमर लइका नौकरी करही कथस ओ? त अधिक जब पढ़े लिखे नौजवान लइका कइसे गली गली घूमही वो? नहीं दीपक के बाबू, हाड़ के सीधा कसे झक हमर लइका वो। हाँ। ओला नौकरी नहीं करान। तब? बल्कि ना, ओकर हर शौक ला पूरा करबो। अइसे तैं का एकर हर शौक पूरा कर सकथस? दीपक के बाबू। हाँ। हमर लइका ना, जेला खाहूं कही, तेला खवाबो। अच्छा। हमर बेटा ना, हाँ। जइसन पहिनहूं कही, तइसन पहिराबो। वाह। अउ हमर दीपक ना, हाँ। जइसे रेंगहूं कही, तइसे रेंगाबो। तोर लइका हा मुड़ी भार रेंगहूं कहाथे तो रेंगाबे। आई, ए बस्ती के लइका मन रेंगही, ते हमरो लइका रेंगाबो। ए दीपक के माँ, ए घर में तोर नहीं चले, मोर चलही मोर। दीपक, ए समय तोला जाय ल पड़ही बेटा। ठीक हे बाबूजी, मगर मोला 2 मिनट सोचे के मौका दे सकथव? हाँ, ये बात बोलने का, जवान लइका अस, अपन भविष्य के बारे में स्वयं ला सोचना चाहिए। जा सोच ले बेटा, सोच ले जा। ठीक हे बाबूजी, चल, वो बात ला मैं भूलत हंव। कल रोशनी ल मैं 10 बजे के बस स्टैंड में झलमला में बुलाहूं। चल, इही बहाना रोशनी से मुलाकात हो जाही अउ साथ ही साथ नौकरी में चल जाहूं। ए बाबूजी। हाँ दीपक। मैं नौकरी में जाय बर तैयार हूँ। अइसे ना? हाँ। ए दीपक के माँ। हाँ दीपक के बाबू। दीपक जाय बर तैयार हे, एकर बैग में सब कपड़ा मन ला जोर दे। ले ठीक हे, तैयारी ला करत हंव। दीपा। माँ। बेटा, जाय बर ते जात हस गा। जाते भान ना एक बार जरूर फोन कर लेबे बेटा। मोर माँ के ममता मार। का बात करथस दीपक के माँ? अरे लइका कोई सबर दिन बर जात हे वो। लइका के नौकरी पक्का होन दे दीपक के माँ, हम पैसा वाला अन, ट्रांसफर करा के अपन गांव के नजदीक बुला लेबो। तेकर बर ते चिंता करथस? माँ, बाबूजी सही बात ला बोलत हे वो। ले बाबूजी, मैं जात हंव ना। ठीक हे बेटा, खुश रह। ले माँ, मैं जात हंव।